परिषद जनो। एक घरेर माई पाच भाई खपाने। वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष वाया हे तांडरी हात पकडन एक एक चले जावाचा। हे 34वा जात्रा, हे चारी तांडेर नायक, चारी तांडेर कारभारी आणि चारी तांडेर डाव, पंच पुढारी, सरपंच मेंबर, सर्व भक्तांनी भरताने वाला जात्रा वेणो। ये जनमेर कोनी पुण्य वेणो वनेरो। काई? ये जनमेर पुण्य कोनी वेणो, लारे जनमेर पुण्य वेवे तो। वो लारे जनमेर माई सेवा भाया याडी मर्यामार भक्ती करमेले, राखमेले, जब ये जनमेर माई मळो। आचे धराती वो जात्रा बणारे। देवसिंग काका, नर नारीरो भजन। का? तम लगाव जसो म बोलू लागच। या मारी माता भेना कोई मारी काकी दादी लागी है, मारी मामी माम्या लागी है। नर नारी भजन बाई छ, म माटी छू। माटी मनक्या 10 गाळी भांडे वात लागती रेनी। एकच गाळी मा बाई मनक्या बोल नाको, तम रिशेम आव जावो। का? तम कोई रिशेम ना आणो। म काई बोल्यू, ये दी छ देका, येने बोलेवाळो, तमेन कोनी बोलेवाळो। तम सेवताने एक बार संत सेवा भाया याडी सगुणा नामेर चप्पली मारलो, कशे सारू? काई भांडो तर बी चालत, हम कोई रिशेम आमानी करत तर नर नारी बोलेवाळो। हा। काका, ऊपर एक पेटी बी एक न रेणो। बेटा बी आपणोच रच, बेटी बी आपणोच रच। बेटी साव गोड नवारो, बेटा साव हात धकले रोना करनो। हा कोनी काका? करताने सेन कोटी विनंती, एक वेळा संत सेवा भाया याडी सगुणा नामेर चप्पली मारे, म नर नारी बोले। काय काय तुम्हारी याडी हेट मुडी का? हरकत छे, हरकत छे। बोलो सेवा महाराज की। बोलो जगदंबे महाराज की। धन्यवाद, धन्यवाद। काका भजन काय का? साला डोकरी तो भजन शिका। ए साला डोकरी। बाई मनक्या, वो तो बाई कसा आपण बाई माटी छा। या आज पवार की बाई मनक्या। तू पोलीस रियो, म पोलीस छू। तू PSI रियो, म PSI छू। तू खेतम गळ्या मारतो रीस, म गळ्या मारू छू। तू पॅन्ट पेरतो रीस। केनी माता, तमेन केनी वाईट शब्द लागो। म बोलरो हितडा काई टाळटाळन, टाळटाळन खेरो करत कोई नाही खेरो। काका, माटी मनक्या पॅन्ट पेरा, नायक क, पटका बांधा, कारभारी क, धोती झिगडा पेरले चालो तो चार तांडेर माई वपतो र। पण तम चार तांडेर नायकणी वेती नी या। पण तमेन बलाती, तमेन 100-100 रुपया देती देखा। कन्ना? कशा? काई करे? वा यार मग। जंग, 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 जंग। ए, सांभळ। बाई मनक्या तम, तमचो कन्नाई कट्टार हेरचो बता तमेन कोई बलाय नी। भातचा भातार। तांडेर माई नायक केरागे, तांडेर माई कारभारी केरागे, तांडेर माई डाव केरागे। म तांडेर माई नायक केरागे, तू नायकन केरागी। तांडेर माई कारभारी केरागे मा। वंदा तू कारभारी केरागी। तांडेर माई डाव केरागे, तू डावन केरागी। निका मन नरे तो पाणी घाले कोई बलाय नी। ए बांडी पूछी। कोनी तू पॅन्ट पेरो तो म एक म पॅन्ट पेरो छू। म जीन्स पॅन्ट पेरो छू। हुपो हुपो तर इरागत खरी आऊ छू। म जीन्स पॅन्ट पेरा जातानी हुपो हुपो इरागत करी आऊ छू। पण तू बी जान जीन्स पॅन्ट पेर हुबी हुबी इरागत करेसी का? पण हे माटी जरी कापत तो पडलेलो रे ये। ये अकल शिकाय रे, अवकाळी पाणी पेदा हे मेली जको। ए, तमेन काई मालम छ, माटी जात अलग, बाई जात अलग। ओनर के मेले छ, हेणमकळ बुद्धी मळकळ तळक कछ। काई कछ? हेणमकळ बुद्धी मळकळ तळक। कागी कैया कारभार कटु कशियारी है तो बाई मनक्या हाथ में कारभार मुक्त तांडर बर्बाद करना कछ वो। इसे चाहे तो तमेन का? हुप्पई फोरी, बोंदी ती हारी, मोडो प्याड मावन मारी। ये ना हुडगी, ये ना हुडगी। चुट्टू चुट्टू अन्नतैती। सुटू सुटू कररो छ। छोरी तारो सुटू सुटू कररो छ। अरे वा। काई तारो नाम छ, तारो काम छ। सांभळी का माटी मंत्यारा भजन? सांभळी काय? हा? काका, बाई मनक्या असो झिगडा शिणारी ती बेरी, या पेनारी बाई कोनी। पेनारी बाई अलग व्यक्ती, अपेरी बाई अलग काका। ए, अपेरी साक्षात मरियमा सुधुर। आणि पेनारी? ए, कोनी काका? पेनारी बाई मनक्या, फेटिया, कासळी, कपाळे पर 1 रुपया का चोरो टीको लगाड़ा। समाज में निकलू याडी मर्यामा भाराई करो। एक काका अपेर मर्यामा भारी रे। कोनी खर्चा, कोनी घुगरा, कोनी मन। कारण खर्चा कमी हो। त्या हसा फॅशन आलो। Only one, one, one. माटी मध्ये काय पिवत होतं? हा? हा, वो बी नाईटी पिलीस बा। काका, नाईटी वा को पिवत? उपरे झाली तर हे कण फेकना केलं। या ओनन कच्चा only one nightie कत्ता आणि वन न गुंडी, न डोर, वन भांदे छे, वन काळे त्रिकिरी छे। कोनी रे काका, बुडी मोठ्या मोठ्या पिली हो, पेरी तुको पेरी है। या बुडी बोडी आहे ना, चालत आहे नाही। तमार सवर कोनी, या तमार सवर। तम केलं तर हमेल तमेल कोनी केलं। कोनी रे काका, येने ते मन समकळे लागली कोणती? मार नानी वो बेटी, येने ते मन समकळे लागली। काल काल यारी वेगी आगो थारी। पेटी पेटी तमाकू ठोकारिया। चार गणेर चार बेटबेटा मांगन लायता। राव गणेरो राठोड केगे, चाऊ गणेरो चव्हाण केगे, पाऊ गणेरो पवार केगे। मच्छर गणेर माई दी बेटबेटा लागे, एकेन ढाल्या केगे, ढाडी केगे। जात भेद कुणासी रे। राठोड रावगडेती लाय। पछ वत काई एससी वेत्त, काई लिंगायत वेत्त, काई बामण वेत्त, काई वत मानखाऊ वेत्त। पण याडी बाप कुणस वेत्ती, जात कुणस वेत्ती? चाऊ गणेर चव्हाण केगे। पछ वर याडी बाप कुणस वेत्ती, वर जात कुणस वेत्ती? मांगे मुंगे छ काई आपण? आपण बंजारा समाज। मांगे मुंगे। आपण याडी बाप छे। छे। हा? आपण गोत्र छे। हा। और ते पवार नाही। नाही, नाही। तो मांगे मुंगे वेगे। मांगे नाही जाय। या जागे चार मांगे। हम कोनी वेलो काई बोले रो। मारो किताब जुना काले। आता एवढी रामो साहेब बोलो, पद्धती बोले तर कुंवारी राहता, कुंवारी कसे भियारे आपण? आपण याडी बाप सात फेरा फरन वाया करवेले चाले ना? अभ्या बी हिंदू समाज वाया वेतो छ। बोलत वाया, लार ऋषी लोक के केवळ गंधर्व विवाह करता नाही क्या? आपे आपण बंजारा समाजेवर कोणी 18 पगडी जात नाही, पण हिंदू समाज चालू होता। बोल वायान कत यादी में शादी करता नाही क्या? मालूम छे। काई? मालूम छे। यादी में शादी वो वाया समझी। हाय, हाय, जरा करते रहना। अब आता मोहनी हो वाया लागे। छोरी ननकी ती मोठ वेगी। अरे तो दादा घरे में जन्म लेली। 7-8 वर्षीय छोरीना घरे कुत्री आणि कुत्रा संग वेगे। आणि ऊज छोरी जन देख लीधी। झाला नामे दासी लाया। आणि दासी गुजरा दासी आहे ना। बस मार दासी काही वात जिकेते खमत दासी रे कच बेटा तुझी वया से काही कोण। आई बोल, आई बोल। जना तो वया आवदाय। जना तो काम उत्पत्ती वेदाय। ये ईर्ष्या कळच कर केदरा। ऊज छोरी रे बापेन का बाप। माटी मनक्यार मुंडो कोनी देखो। वो जागे लेता काही मन छोड़िया मन। छोरी 6 महिना खावतरा खडो पाणी भांद लीधो। आणि जंगलेर माई माडी पर माडी भांदतानी बेटीन झाला राणीन छोड्या झाला राणी। आणि का तो भांदा आयो। हमेन बगलेर माई जंगलेर वाट घालमेलो। हाव, हाव। पण ये पिये सारू पाणी तरस लागी, एवढी एवढी देखतो कती काई ठिकाणी एक जंगलेर माई धूळ दिखायो। हा। जना उज मोहन सर्व मोहन। अजू मोहन सर्व कतारगी झाला राणीन बोलायो, झाला राणीला लोटा पाणी दे दिनी। लोटा पाणी देर माई वो झाला राणीन छोड दिनो। आणि राधिका छोरी पर मन वेगो कतानी मोहनेरो। आणि राधिकारो वाया वेगो वाया। वाया वेगो मत वाया करेरो बी साक्षी छ। ई कोक शास्त्र कोनी, पुराणे माई छ जको बात छ। कोण कीधो वनेरो? अरे का वाया मोरो तू हना लागो। काका, कवन ऋषी राक्षस माई भगवान साक्षात कवन ऋषी आन आशीर्वाद देरे तानी मोहनेरो राधिकारो वाया लगायो। वाया लगा देर पछेर तीन बेटा जन्मेन आये। हा। जन्मेन आये करतानी केन मोहनेन कच, मार बाप पकडा गई वात मन सोच मेलो छ। हा, हा। ये बेटा तू जरूर के मार बापेन मालूम छे तो जगेन छोडियानो करन कदरा। पछ वो तीनी बेटा तीन कडे ले जान छोडिया होत रे। हा वा। आता वो तांडरी केरागी। हा। पछी तांडरी केरागी ढेर पण ईज राधिका होता कृष्ण तांडरी केरा होता ऊ को छ। हाय, हाय, ई कोण छ? काई? ई कोण छ? ई ऊ छोरी कोण छ? हा। ईज राधिका आत मोहन तांडरी केरागी छ। हा। ईज राधिका आत कृष्णेर तांडरी वछ। ईज राधिका अचानक मोहनेन छोड दी छ, कृष्णेर तांडरी वछ। हा, दीदी धनी तरी काय हो? अब देखा काका, एक पतिव्रता बाई छ नी रे। हा, हा। अभी तो नाना की बोडी, हमारा दिखाओ थोडी, यही तो। वात चार लोक ओळमेले दिन बी हाव केलो। चार लोक किताब ने मळमेलो। वदार मग कोण रुला? भगवान विष्णुर बेटा रो। विष्णुर बेटा मार नाम भौमासुर। अते का पारा ले गो भो ई नारी। भौमासुर 16,100 बाई मनक्याला। वंदा राधिका छोरी बी लेजा ताने केनाई रुक नाको। तंडी खानेर माई रुक नाको छ, अब तम भाराव। हाय, हाय। अब तम नारी मनक्या मोट येनो भगवान कृष्ण न बोलाणो। नारी मनक्या तम मोट येनो भगवान कृष्ण न बोलाणो, तम 16,100 बाई मनक्या। आणि वो नरकासुर दैत्य बंदीखानेती भाराणो। हा, हा, तमेन हुंद मेलो छू। तमेन माई घरात हुंद मेलो छू। हाय। तमेन दादी एकीन चुमतो रो छू, एकीन छोपतो रो छू म ढेरपणी। वैष्णवी छ, शिवानी छ, दुर्गा, भद्रा छ। हा, ये तो लाटी आवत नी। अपमान मत नरनार भजन कुणसी कोना कोना पण रुकरो छु। हाय, हाय। माटी मनक्या भिना तू भार आणो। आणो, आणो। एक लेन कतरी बोली बात। माटी मनक्या भिना तू भार आणो, तुम बाई मनक्या मोठ जुकेर आणो, छाती थेपट तू छाती। हाय, हाय। वर कदर नरनार भजन। हाय। कती तो उंदरेन मा सुकुर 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 कीदी। मातो समरा चुन्नो समरा वेंकटरमणा गोविंदा तुम गोविंदा। काका, कोनी रे काका, या हमार साव छोरी बने। तमार साव काई काई को, हमार साव छोरी बने, मुच्छिया दाढ़ी वाली छोरी छे या। या अगर पड़ी पड़ा येने दोन मुच्छिया दाढ़ी ये काई छोरी छ। वो रेडीमेड लगाई। ताई गंड कुमारी छे केरो छु म। कोनी, कोनी, रेडीमेड लगाई, जो तमे चमकाया। मन काका जमेलो छे जमा। ई मुच्छारी कोनी जमा मन। कोण सगाई की ना दीदो कोनी का? कोनी काका जरा मुच्छिया दाढ़ी भेटती कोनी है। सावळे माय मुच्छिया। अरे माता समरावणी हो। अरे, घरकोड्या करेवाळी ता, कोल्डी खाना, कोचिंग धोला करतानी सत्यानाश करेवाळी। यार, निकले, सावळे पाळे निकले पड़ेवाळी। भाई, मन क्या तर, तर कुटी। हाँ, अरे वाह। मुंडो दिखो तो तीन दर हांगड़ी आई नी तमारा। मुंडो धोला लगे, लगा, चाकले कान खावा, तू देख ले, खड़ा के। अब नेक्स्ट संदर्भ पे, तमार देखने की कपड़ा साबुन लगा लगा धोऊं छु। चोरना बतरतानी न चुनुक, चुनुक, चुनुक दबे तो माटी मत समझ मन तो। अत्ता धानी छोरी, हेता मुंडिया। गच्ची पकड़, गच्ची मार, गच्ची वात आधार मरी गई। भुंगळे गांड घिसन जाऊ। कोनी मग घिसुनी का महाराज नवीन लायक वात है। या काय हेता का बेटी तू घिसवाळा, मग केवढा होता? हे बे घिसवाळा बघतो मस्त। यार, ये मुंडो मत देखो ये। ये मुंडो देखी ना, मग कानी भी असं पेदा है जावा। वो देखो नी, वो, हे ऊपर माथे पर लट्टा काळे, हे दाढी धोळी, कसे? चालेल। हा? निरा, तो याडी बाप जन्म करून जण येतो काय गप भारत खेकडा केसो। उपरे द्यायची तू। हा? सांभाळ। अकामा छोरी देखता हेटे। काका, काय क्या भजन? तार छोरी मा तार हेते मा, बेटा चु मा उपरे मा, तार मूत्र द्वारे कधी हुए पति मा, तार में भार पड़ो चु वंदन हनुमान कथन तार नाम पड़तो छे। हा, हा, एकच द्यायची। ए, वाटे पर बेसेवा। तू उपरे ना, पण एकच ना। काका, येने काय मला बरं वाटे पर बेसन नसाब करवानी है। मूत्र द्वारे कोणती आहे कोणती मा, तारे में भार पड़ो चु वंदार मार नाम मारुती करता नी पड़ो। काका, म आयो तो काय भुंगळा कोनी आयो। माईती याडी पेट में ती भार आयो, वंदार से पेर लेन आयो, तो तू कुणसे याडी पेट में भार आयची? हा। काय पेर लेन आयची का भुंगळी आयची देखा? वही पेर लेन आमेली इथला। हा? वही नवीन साडी पेर आयची। अब देखा नी कत्तर कत्त शास्त्र हाव केलं भजन। हाय, हाय। देख बा, छोड़ मत। बाई मनक्या तम कम छो, माटी मनक्या ज्यादा छो। जय, जय बाई, तमे ती हच। माटी मनक्या ज्यादा छ, कत्तन जन संत सेवा भायार कट्टा पर हिंडन पावर छ। हाय। एकच कोनी सात बार मन हळद लागत। हा, हा। काका देवसिंग काका एकच बार कोनी माटी मनक्या सात बार हळद लागत। पण येने एकच बार। बाली बुचियो तम एक वेळा हळद लगा नाही, दुसरा बार तम आटो छटा, आटो। उडकी केला होते। उडकी करा। एक वेळा वाया लगाना के वते का जरी वाया लगाता तमे उडकी कच। हा, आता तमे हंद्रा वाया देने हंद्रा भाग दे किबार करना कच। हा, हा, माय बी आदे नुले। अब तेका बाई म्हणते कोण क्षेत्राचे पवार करता, पण टायमिंग खुडकी 20 मिनिटे टायमिंग छ। हा, हा। एखाद्या सेवालाल महाराज की।